Hello. आणि खास करन हमारो लाडको माननीय श्री सचिन भाऊ बाबूलाल आडे, सरपंच खेड, येंदूर सत्कार, मार परम मित्र विजू भाऊ रुनवाल येनून म विनंती करू छू की माननीय श्री सचिन भाऊ बाबूलाल आडे येंदूर चार श्रीफळ देताणी सत्कार करू। धकेदो बापू, ये धकेदो। हा, वही हमेन कामी छे आता। हेलो। सरपंच पूजा करेन लगाना। हा, वेंडो, वेंडो काम मत कर। हा, आणि वो माईर एक हार लेन आप नाक दो। वो माईती हार काढेन। बंजारा समाजेर दैवत श्री संत सेवालाल महाराज, याडी जगदंबा माता, वनूर एक पोवाडा विय, ओर नंतर कार्यक्रम चालू। कलापतेर नाम छ बेटा बोडीरो आवगो राज, डोकरी डोकरार कोटा अंबाज। ई कार्यक्रम शांतमनेती देखो, जबरदस्त डान्स छ, सब काही छ, शांतमनेती देखियो जना। लाडकी भेनेर पार्ट बी छ, शांतमनेती बेसो। सेवालाल महाराज की। हात तोन जोडा रे सेवा भाया, हात तोन जोडा रे सेवा भाया, चरणेन, चरणेन, चरणेन तारे आया, रे भाया रे, चरणेन तारे आया, सेवा भाया रे, चरणेन तारे आया। हात तोन जोडा रे सेवा भाया, हात तोन जोडा रे सेवा भाया। चरणेन, चरणेन, चरणेन तारे आया, ए भाया रे, चरणेन तारे आया, ए भाया रे। 11 वर्ष मंत्री कोनी फको। गव्हर्नमेंट फक्त एकच गोच। 11 वर्ष फक्त मार नाईक साहेब। एखादी मंत्री देखावा तमने। म कूचू। तर एक हात उचल, 11 वर्ष, 11 वर्ष मंत्री पद भोगवतो तो गव्हर्नमेंट फक्त एकच वसंतराव नाईक। करतानी वर एक वाडा गायच म्हणा। हात जोडा तोन नायका, कत तारी वाट भुलागी। आतू आतू कत रे गो, कत तोन वाट भावगी। हात जोडा तोन नायका, कत तारी वाट भुलागी। कत तोन रे गो, कत तोन नींद आवगी। लगेच आवगे मिनिट, 2 मिनिट कार्यक्रम सुरुवात करा। वसंतराव नायकेर पोवाडा पर मार मोटो भाई सोहम चव्हाण, ओर सामुती 51 रुपया मळेच। सेवालालून हजार हातेती दिय, हमार मंडळ आभार छ। चालू कार्यक्रम सुरुवात। Hello, hello. माधुरीन बोला। सेवालाल महाराज की जय, जेठालाल महाराज की जय, कार्तिक स्वामी महाराज की जय। Hello, hello. म्हणजे मेरा आवाज। जय हे गणपती, जय हे, जय हे गणपती। हॅलो। लागता तारी पाया, गणराया, शरणेन तारे आया, गणराया, शरणेन तारे आया। हे गणपती, हे गणराया, हे गणपती, हे गणराया। लागता तारी पाया, गणराया, शरणेन तारे आया, गणराया, शरणेन तारे। हॅलो। तोन धन दौलतेर घमंड चायनी, तोन धन दौलतेर घमंड चायनी। अरे कना दियो वाला लाय के तो आयनी, अरे कना दियो वाला लाय के तो आयनी, अरे कना दियो वाला लाय के तो आयनी। तोन धन दौलतेर घमंड चायनी, तोन धन दौलतेर घमंड चायनी। कना दियो वाला लाय के तो आयनी, कना दियो वाला लाय के तो आयनी, कना दियो वाला लाय के तो आयनी। हे चारी धाम भाडा तू फर रोजो केती, याडी बाप तार मर मर ले केती। हे चारी धाम भिया तू फर रोजो केती, याडी बाप तार मर ले केती। चारी धाम भाडा तू फर रोजो केती, याडी बाप घर तार मर ले केती। तोन धन दौलतेर घमंड चायनी, तोन धन दौलतेर घमंड चायनी। कना दियो वाला लाय के तू आयनी, कना दियो वाला लाय के तू आयनी, कना दियो वाला लाय के तू आयनी। हे कतरा करीची भडा तुले हाव हाव। हाय। अरे कतरा करीची भडा तुले हाव हाव। बांडे जको रपिया वाटे पुटून जाव। हे कतरा करीची तू हाव हाव। बांडे जको रपिया वाटे पुटून जाव। धन दौलतेर घमंड चायनी। धन दौलतेर घमंड चायनी। अरे कना दियो वाला लाय के तू आयनी। हाय, कना दियो वाला लाय के तू आयनी। अरे कना दियो वाला लाय के। अरे केरी केरी बेटी, अरे केरी केरी बेटा, के पाके चकड़ा पाणी रे भर लोटा। केरी केरी बोडी, अरे केरी केरी बेटा, के पाके चकड़ा पाणी रे भर लोटा। तोन धन दौलतेर घमंड चायनी, तोन धन दौलतेर घमंड चायनी। अरे कना दियो वाला लाय के तू आयनी, कना दियो वाला लाय के तू आयनी। हे आचे कर्म कर भडा आची कर कीर्ती, जातिवंत देह तारी धुळेरी बनती, जातिवंत देह तारी। हे आचे कर्म कर भडा आची कर कीर्ती, नातिवंत देह तारी धुळेरी बनती। तोन धन दौलतेर घमंड चायनी, तोन धन दौलतेर घमंड चायनी। हे कना दियो वाला लाय के तू आयनी। हाय, कना दियो वाला लाय के तू आयनी। हे कना दियो वाला लाय। हे कना दियो वाला लाय के तू आयनी। हे धर्म कीदो रावण कोलेरी ओरी लंका। हाय, धर्म कीदो रावण कोलेरी ओरी लंका। राम नामेरो वाला ओरी लंका। राम नामेरो वाला ओरी लंका। राम नामेरो वाला ओरी लंका। धन दौलतेर ओर सामुती 101 रुपया मळेच। खरो मनक्या माई घमंडपणा चायनी। केरी आचो करेरो अन आचो वागेरो। आजकाल सवारेर भरोसो छेई। आजकाल सवारेर भरोसो छेई। फुगा नाई फटको फुटरेचा। केनी हाट्या आरो न केनी काई आरो। ये गाना। भाऊ, एक गाना विय, वो नंतर कार्यक्रम चालू। साहेब जारो जगत एक गाना मांगरो तर मुस्कानेर। मला आमदार झाल्यासारखं वाटतंय। सुपर डान्स आहे माझं। टाळी, टाळी। अरे काय केरो ते? अरे तोन काई मालम छ काई रे? अरे मन तर काई मालम छे? अरे तोन काई मालम छे? ते मन मालम छे। अरे ऊ काका छे काई? हा। फुलसिंग काका। फुलसिंग काका। ऊ तार घर लारे। मार घर लारे। लारे लेटारी माई। हा, हा। ऊ छे काई? हा। ए काका। काका। अरे काय करी रे? अरे म काई केरो छु? हा, का? वो फुलसिंग काका छोरा छे काई? हा। काई बडा कळेक लावू छोरा छ बडा। अरे वो लक्ष देनी बालो। अरे, काई कळेक लिया कोले मरण पडो तो मरण मार नाके हो ना। मार नाके? हा। कुकरन काय रे? तू काई कर, मन गडबड छ। हा। वो निरोप जान किस काई? काई गरज केना को तुम्हा? तार याडीर सोगनेती। मार याडीर सोगनेती। तार बापेर सोगनेती। अरे काई बडा निरोप तर केवढ लागत रे, काई बोलरो छी तू? हा, पण निरोप किस? हा, कुजू, कुजू। जाऊ पण मग? हा, जो, जो, जो। हा? हा। अरे फुले भिया। हा, खरंच। अरे काय बडा? अरे कोण रे? अरे मा। हा, प्रभाकर। मार वावर माईती। हा। आवगो। तारे वावर माई तू आवगो। म आवगो। हा। पण ऊ मार सोबती केना गो, फुले भियाने निरोप केना कला गो। कसेरो? अरे तार छोरा मरण पडो का ऊ पडल्यार वावरे लिंबे हेट। अरे बाप रे, मार छोरा? तार छोरा। कुण को तोन? अरे को कोण? अरे ऊ विजय भिया केना गो। अरे वा रे वा रे वेंडो। अरे एकच एक छोरा बडा भारी लाडेती मोठो किदो रे वोना। अरे तम काई लक्ष देतो बाल बच्चा? अरे भगवान, भगवान, काई पाळी लाय रे तू? अरे पाळी लाय कोनी, म कोनी पाळी लाय, म तोरो घर केन आय तू। मन केन आय छी? हा, तोरो केन आय तू। अरे बाप रे बाप। अरे एकच एक छ रे बडा, मन लाडेती नानक्याती भारी मोठो किदो वेला किदो रे। अरे सर। काई करू बाप, तू जो जल्दी वावर माई। म वावरम जाऊ? हा। अरे भगवान, काई सेवा भाया बचास रे विठ्ठल रुक्मिणी। म काई केरो छु? काय केरो छी? तू खरंच केरो छी? अरे वा रे वा। बाबा। खरं केरो छु म्हणजे? मार छोरा दिकाय तमेन एकांदी? दिकाय? ई खोटो केरो तो खरो? अरे काय बडा तार घरे माई बडा बाल बच्चा लक्ष देनी तरी एकच छोरा छ। ठीक छ, म काई केरो छु? ये छच्या पर जाय तो पण मासीन विचारू ने, मासी मार छोरा दिकाय कोण? उदे, उदे मार मासी हासेन लगी दे। अरे तरी पहिले नाही छे बडा बाल बच्चा, पहिले कुणसे बाईन जर कीस, चार छोरा। अरे पण एक पाच छोरी। अरे तमने एकच एक छोरा तमने लक्ष रखाडतो आणि काई बाल बच्चा रखाडो बडा तम। अरे भला म दनभर वावरम चल जाऊ छु, मार घरे वाळा काई करे तर काई न जरा खाली विचार तो करेन चावत, मारला राखा छ डबडा हाकालेरो, फुवारा करेरो, खर्चा करो, ये ना करो, ये ना करो। अरे ऊ बरोबर छ, पण बाल बच्चा लक्ष देणू याडी बापेर काम छ। अरे पण आ वावरम देखू, घर देखू, आता एकच एक छोरा छ रे भगवान, एकच एक छ रे मन एकच छ। मग काय करतो, मार भाभीन बला जल्दी, तू मार भोजाई ना। बोलाव, बोलाव। बला जल्दी चल, वावरम चल जो, गाडी लेता नाही लगेच। ठीक छ। अरे काय करायची तू? अरे काय करायची खरे माय? अरे कुकडी दूध काढी, ओन धंदा चलाचे। काई मर जाव काई बडा तमार उद्या कुकडी दूध करेंगे, भेसी तरी केर, छेळी केर, वगैरह केर। अरे वर धंदा चलाचे, कुकडी सुवार कोण, कुकडी दूध काढो। अरे 12, 12। याडी कमाल वेगी। काई कमाल वेगी, ये माईक एक ना तो। हा। अरे या। हा। तू आवडा बडा वेगो तरी आकलेर पतो छे। काई आकलेर पतो छेनी, काई वावरम देखू, घर देखू, काई तार हुंडा कटागो मा। एवढी समज। हा। आकल बाई बना काढू कारण चवल। काई वेगो? प्युअर दारू पियोडा तू। काई मर जाऊ काई तारू डांग, एक एक छोरा, तोन जरा खान लक्ष देतेनी मांदी। पण आचो मन क्या आज घरे में। पण अब काई करू, मा वावरेम फवारणी करू, डवरा हकालू, काई काई करू? ए, एवढी सांभाळ तू। हा। एवढी सांभाळ। कनी? आपण परपंच छ। हा। तो मला हा। याडी आणि बापेर, याडी लक्ष राहतं, मन मान्य छ। पण काई करायची तू? पण तोर मार गलवाळे कुंडर आप सदर तू। ए काय रकाडीची कोनी आहे, एवढा भला तांडे मार काई सरपंच मनक्या छूनी मांदी। छेनी ये तू। पण तू काई? अरे सरपंच गिरपंच रेदो भला, पहिले बाल बच्चार ई करो। हा। समजलो काय? तम घरेम काकडवांदा काई करो तो? कोनी ये बाहेर पुटो फोडे सायरूनी आज। काई? आज तारो पुटो फोडे सायरूनी। का? कारण तोन छोरा लक्ष देतेनी, एकच एक छोरा छ मारो। बापेर याडी लक्ष छ। मान्य छ? हा। याडी आणि बापेर लक्ष। बरोबर छ। मया छ। हा। मया छ, चोटाळ बाल बच्चा, तरी मारो छोरा कत। पण छोरा कत छ? वदन छे काई, वो चोरी करन लिया, वो छोरा। केरो? ए, वो फुफीरो। पण तोन वन जना रे काई? चोरी करन लिया ते हेट, मारो छोरा छ कला। पण बरोबर छ रे। कारण छ वर, तर मारे। कतो? गलवाळे मुंडे। काई मर जाऊ काई तार हुंड्यांग मांदी एक। सांभाळ। हा। मु छ छोरावर माया। हा। बापेकन कत आडतं माया? बापेकन छनी मांदी काई, काई हानू जीव। नाही, मी नवदन बघायचं मग मग। ए बादर खांदे वटान हिंडो छू मा। एकांदन बघा काई। 9 महिना, 9 दन, एखादी वर्ष, 6 महिना, 2 महिना। ए मांदी आंगळी पकडन मत चलायची, खांदे वटायची। कन्ना? कन्ना? काई मरगो बा तार हुंड्या। पण मग, हा। अरे काई करोस भला तम काकडवांदो भिया? काई काकडवांदो? तू काई करो तू? सांभाळ पहिले। हा। छोरान बोलावू तू मा। हा। छोरान। हा, तार के पर। मार के पर। हा। तो म तार सातवं तर छोरा कसं? अरे छोरा मारन पडत कच काय तार कुंड्या मर जाऊ काय मा? काय? अरे छोरा वो पचार वारम लिंबे हेट मरण पडत। कत? वो पचार वारम लिंबे हेट। मार छोरा? हा, तार छोरा। केती? वो एटरी गिटरी पीतो है, नहीं तो वो काकड़ी बाकड़ी खा रहो, नहीं तो बड़ी बड़ी खा रहो। वेना नानक्या। हा। तू लबाड बोलूची, खोटो बोलूची? म लबाड तो बोलू नी, हा। पण खरंच काई केसो कोनी तोन। खोटो बोलूची? हा। खोटो बोलूची? हा। लबाड बोलूची? लबाड तो बोलू नी, पण खरं तोन काई केसो कोनी मा। छ दिने भ्या, खोटो बोलो, लबाड बोलो, ये में शब्द काढलो बाई, खरोच खोटोच। ए मांदी खरो खोटो जाय तो ओडी। खरोच खोटोच। बाई तर काय खरो नी खोटो। ये में दी शब्द जगिया। तारो पुटो फोडे सायरूनी कारण छोरा ना आहे तो। कोनी, दिने भ्या करो तो म्हणा। छोटे वाळो तू। हा, एवढी थांबा। दिने भ्या करो खरो आणि खोटो। अब खरो बोल, खोटो कोनी कच? अन खरो बोलूच का पण खोटो बोलू कच? बरोबर छ ने? अरे भाभी देख। बरोबर केलं। हे पहिले मुद्देर वात छ, ऊच खरो। कुणसो? समजलं काय? कुकरन? छोरा मरण पडतो। खोटो बोलची। खोटो बोलो नी। हा, लबाडी बोलचे रे। लबाडी बोलचे रे, म्हणजे काही कारणाचं समजलं होतं ना? मस्त एकदम। हा। आचो, आचो, दिने भ्या। हुडियो दिने भ्या सांभाळूच काय बाई, खेडेवाळी बाई सांभाळी, खरो आणि लबाड। तू केरी आसरोला सांभाळ पहिले। हा। तू आज बाईरी आसरो लिधी तरी तारो पुटो फोडे सायरूनी। हा। कारण छोरा नाही ते से लोक जबाबदार समाज। इदे छोरा मारोच मग। बाई बोले तर सामुती बिचारी, पण यात्रा मला बेटा जो हनुमान एवढी। मार सामुच बाई म्हणजे मार तो बाई मार सामुच। मग कुठे एक मार साम कर लागलो, धूत हात करो बेटा। छोरा नाही तर कुठे फोडे सायरूनी कारण केना कोण दोन मार। केर सारू? छोरा नाही तर कुठे फोडे महिला म्हणो, आरक्षण मळो थांबणे मग। बाबासाहेब आंबेडकर दिलो तो आरक्षण दिलो थांबणे। हा। लेडीज वतराज ST, ST वेगळी आप फुका, आप जारो ST पर। आणि वरून कताई के। हाकारे मांदी हाकार मार, कळतो। एवढी थांबा। हा। मार केप जर, तार केप जर एक वेळा जर डिग्री छोरा, हा। तो तार तीन वेळा पगू पड्यो। हा, बरोबर छ। अन तार केप अन मार केप जरा जो सात वेळा पगू पडो आगे। हा, देवर पगू पडो। इदे मार पगू, मार केप जरा। देवर। हाकार, हाकार तू। अरे बाळा, शेती मोठी देवी ईच भिया। हा। अरे काई करू बडा, ये बाई हुंड्या। अरे काय समजतो ना? कटाळ बरे बाई की कटाळ बरे, एक एक छोरा लक्ष देई बडा, कधी वावरेन जाऊ, कत जाऊ मग? मग हाकारेन देखो तू। अरे हाकारे बडा बे, हाकारे। तारे वेळा, मालरे वेळा। काही ए बेटा खंडवे। काय नाही, आणि छोरा केरो तर बादल निरो। ये बादरे छनी। हट। बेटा, कती जरा सांभळू, डिगरा मन पगो मत पडास। ए, छोरा केरो तो मारो सो। दिवतर वेगे। हा। ए, छोटू रे। आणि, आणि, देख, एकच शब्द बोलाव तू। आईनी। नक्कीच। नक्की केरीची। अरे, नक्की कोनी, हकीकत केरी। देख, एक हाकार। हाकार तो। ए बेटा गबिया ओ, आ, आ, आ। देखला आवाज, तू देख। देखला। ए बेटा ओ, आ रे, उधर जा। याडी। हा। बारा। हा। बा। म याडी छू। याडी। हा। या दुधू पराद। काई छोडू काई भरता हुना, काई छोरा छ काई। बा। अरे वो बाप छ तारो ओवडी छ। बारा। ओ। माझी वाया करला रे। काई मजाव काई भरता हुना, एक एक छोरा जना बाई जरा खान सदर लगा दे। याडी। हा। असो कसो धणी छ तार? असोच, असोच बरं तार बाप छ। काळो भूर भला मास मुंडेरो। पाडी पेट अन कोकडी फसान मेल दिने। मार याडीना। कोनी? केना? बारा। आव वा। ई तार बाप। बोल रे, बोल रे। तातो, तातोच खपकालू छू रा। काई रे? बारा। हा। काई? तू कत गोतो? काई कुठे रे बापू बा? तू गोतो कत? याडी। कत गोतो? हा। याडी। हा, काई? काई याडी? याडी। हा। सोम बिहान रेवाळा। हा। मारवा डायरेक्ट गोलर जावाळा उपरे तिकीट। हा? सोम बिहान छोडा याडी। करन दिले बिहान लाईचू मग। वो काई केरे याडी? हा। ताडी कला वो हापसी बुदरा लढाई करते। काई कुठेन बिडे? कुण की? ई सोम बिहान मन छोडा नाको। हा, कुण की? कुणस? वो मासी, वो डोकरी परल। कुणस? मन जायचं थांब। उद्या काय हातरी? छोड, छोड मन, कुणस बाई की? वो दादी। ए दादी। मार। कितीच काय? मोठी लढाई पण किती? लढाई कितीच काय? मला बारा। का? आदरा जर मायडीन मारमूल करीन। हा। दोय मा बेटा आधो आधो लीटर घ्यासलेट पिन मर जाया। कोनी रे बा, कोनी रे? काईच केनी। कोनी बेटा, मारू नी, मारू नी, मारू नी। देख, मन कनाईच केनी, हानू वेचन जर आनी, टोपली घुगरी, बेस रे बेटा, चिया पी रे, ऊ मासी, ऊ फुफी के लगी, ऊ याडी, हा, याडी। हा। मार आप का गुंडाळ गांडाळ करता? हा। बारा। आओ। मार गुंडाळ गांडाळ कर जरा। अरे बेटा। गुंडाळ गांडाळ करेन तडू लागे, फारी लागे। ए काई बेटा। मर जाऊ काई तमार। गुंडाळ गांडाळ म्हणजे हानू तो समजत काय बा? हा, याडी गुंडाळ गांडाळ केन कचा? गुंडाळ गांडाळ म्हणजे दियेर चारा। दियेर चारा, याडी काय हातेन फांदोडा फुटाचं काय? काही कर। दियेर चारा तो तार खटलो। एक एक थोडा जरा खान संस्कार लगाई कोनी। एक खटलो, एवढं सामान। ए, ए बारा। समजा मी। जास्त बोलबाल मत कर। एक दियेर चारा। मायनी लेन वो, काका लेन दबा देऊ मा। तू मारमुर कर मत। काका। थांब रे तू। वाया, काका। वाया करीची मायडी ती। नखरा मत कर, आता उजडा लोक भुकेचा। काय, काय, मरावची काय? ही मार देवर सगळं काय बोल, अरे बोल ना। काय भाभी, तमार मुंड्यान काय बोल मग? काय बोलू? काका। नानक्या तू। ए काका, तू कुणस काजू गोडंबी खारोची रे, काय ताजा लट वेरोची? अरे अरे काका। काय, काय बकरोची तू? तम काय पोटाड्या छो रे काका? अरे तार बाप दारू पीन बळा, किमाय खावच, काय रच, काय रच। अरे काळजीती मा निकाल, सुको टनटन वेगो, समजवा काय? काका, तार आखी बेजात उंडी चलगी बडा। काई खारो छी तू? दुरल कोनी परे वर याडी। याडी, याडी, म काई केरो छु? पहिले छे काई, हा। एक पेपर रेगो छ। हा। शाळा शिकलू छु। हा। अन पण मार वाया करना। हा, करना काय? हा। पण थांब नी थोडसे। हा। का याडी म तार छु। हा, हा, हा। मारो। हा, हा। माई काई रे? हॅलो, मार याडी ढाळ दाटाई नी बडा तमनेन। अरे, अरे, याडी। एवढी थांबा, एवढी थांबा। याडी। हा। क, क। क, क। इथे आपकाने साल गांडाळ गुळ काय पण छोरी ते काही जावं लागे। काका। अरे काय केलं की? मार याडीन दवाखानेम ले जायची काई पहिले? अरे दवाखाना तो काढूच लागे, तार बाप लक्ष द्या नी, हा। दारू पीन मरा तू। ए बारा। काय? ए बा। आणि रे गणेश मुंडे आणि आंग रनी। असो बोल। मार बाप छी रे तू। काय वेगो रे? तोन काय कळे नी? काय वेगो काय? तोन म काय केरो छु? हा, कने? तू बेजा डेअरिंग करू छी काय? डेअरिंग म्हणजे तमार हे आवगी भराती आव। हा? भराती आवगी। म को शाळेम जाऊ छु। हा। एक पेपर रेगो छ। बरोबर छ। हा? हा, बरोबर छ। पण मार वाया ग्या कर नाको। बरोबर छ बेटा। जाऊ बचा? हा, चल जो बेटा, जो, जो। हा, हा। जो, जो। माधुरी, ए माधुरी, आपली प्रेम कहाणी अधुरी। माधुरी, ए मुस्कान, मुस्कान, तू आज सत्यानाश हो। इकडे ये ना बाहेर। हा? माधुरी, मुस्कान, दोन्ही या। शाळेम जाऊ लागायच। मुस्कान, माधुरी, आवगी? काहीच रे छोरा, अरे आवगी रे छोरा, काहीच। म काई केरो छु? हा, काई केरो छी? माधुरी, ए माधुरी। काहीच रे छोरा। म काई केरो छु? हा, केरो, क। वाटेती सदेर सदेर चाले। हाव, सदेर चालाचा। आखरी पेपर रेगो छ। हाव। धक्का बुक्की जमेनी। हाव। म काई केरो सामा? हा, क। छोरीये मारो मन तापर छ, छोरीये मारो मन तापर छ, तू बोलेस नी काई, तू चालेस नी काई, तू बोलेस नी काई, तू चालेस नी काई, छोरी बोलस समजान, छोरीये मारो, छोरीये मारो मन तापर छ, बोलेस नी काई, तू चालेस नी काई, तू बोलेस नी काई, तू चालेस नी काई। सोहम चव्हाण, ओर सामुती 51 रुपया मळेच। उदकारो हिरो जी। मार पंडित भाऊ चव्हाण, हबाले डँक्स, 101 रुपया मळेच, हमार मंडळ आभार छ। हे दकाने म बेचन, कररो ठसन। दकाने म बेचन, कररो ठसन। मार पंडित भाऊ 101 रुपया दिनो, ये हबाले रावगी पसन हो। माधुरी, माधुरी, इकडे लक्ष द्या तुम्ही। साळो घर बेजा दूर वेगो येनून। ए, ए, भला मा कुत्रेरी। काई छ रे छोरा, हे काई छ, काई छ? तमेन जागे रेती आयनी काई? जागे का? मसोबास मुंडेरी। तू वाचूस काई, काय बोल कुत्रेरा? ए, बाबू। ए, बे, गुंडाळा गांडाळ करीची। पण शांत, शांत बेस। करीच तो कर पद। हा, शिल्लक ती शिल्लक। ए, काळो बोर, म काई असतच चुक। तार सोबतान किम चल गे, ये हरगास मुंडेरी। ए, मुस्कान, चल ग। ए, मुस्कान, ए, तुझा नुकसान हो। ए, मुस्कान, ए, भेशीचे कान, ए, छळीचे कान। मुस्कान, भेशीचे कान, छळीचे कान। ए, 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 तू उठलं सुटलं। ए, माधुरी, तू उठलं सुटलं काय आहे घरात? शाळेत आलो आपण, बरोबर राजो। मास्तरले आवाज दे बरं। बोल। दा आवाज, माधुरी, आवाज दे मास्तरले। सर। ओ सर। मास्तर। मास्तर। ए बुडो, ए बुडो, बस आवाज काढ रे। मास्तर। अरे छोटू। हा। तुमचा पहिला दिवस आहे ना शाळेचा? मास्तर। हा, बरोबर। तार वाया माया वेगोच का? अरे, पच कणकण कच्ची पकडोची पर्व। शाळा शिका गचप। अरे येड्या। हा। काय तुला समजत नाही का रे? मला काय नाही कळत? तुला नाही समजत का मराठी? सगळं समजते। मग ऐक तू। हा। तुझा पहिला दिवस शाळेचा आहे। माय पहिला दिवस शाळेचा आहे। मग तो याडीचा खून करू काय? हा? अरे मूर्खा। हा। तुझ्या आई वडिलांनी तुला काही शिक्षण दिलं नाही का? मले काय नाही दिलं रे पोटाड्या। तुला काय लय शिक्षण दिलं काय? पोटाड्या? पोटाड्या। पोटाड्या म्हणजे? चोट्टा। अबे, काय बोलतो रे मूर्खा तू? ए, मास्तर। हा, बोल ना। मुजोरपणा मत करे, तार आखी उडी घाल देऊ। अरे राजा, मराठीत बोल ना, मला नाही समजत। मी काय म्हणून राहिलो? हा, बोल, बोल। तार याडी धणी कतरा किती मको? तार याडी। म्हणजे? ऊज, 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 ऊज अंगेर कळगो म्हणून। णी, णी। बाबा? हा? कुणाला म्हणताय? मी काय म्हणतो? हा। तू म्हणलं डीएड मध्ये लागला। हा। का कुकडे गोदाम मध्ये लागला होता? नाही, डीएड मध्ये लागला। मी म्हणून राहिलो। मी शिक्षक झालो। मी काय म्हणत आहो? हा, बोल। काय? शाळा बरोबर शिकवजो आम्हाले। बरोबर। लिव, लिव, नाव लिव। अरे राजा, मराठीत बोलत जा तू, हा। हा। ए, छोटू। मी काय म्हणतो? हा, बोला। हा, बोल। हा, छोटू। हा। अरे छोटू, आलात का? हा, हो, आलो, आलो, आलो। आगो सर। आलो, आलो म्हणत आहे का शाळेत? हो। काय म्हणताय? हा। काय म्हणताय शाळेत? मग आगो सर। ऐक तू जरा। हा। मुस्कान। हा। मुस्कान, भेटीचे कान। माधुरी। माधुरी। Yes sir. Madhuri परलो, परलो माईक चालू। ऐक ग। लिव, सर, लिव, नाव लिव। अरे बाबा। लिव, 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 अरे। लिव, लिव, लिव। सर। लिव। किम कर रोय, काय बोलतो तेरे रो किम कर रोय? लिव। मुकाट्यान राय। हा। मी काय म्हणताय? मी काय म्हणत आहे तू? अरे, अरे बाबा, हा। तुम्हाला त्या दिवशी मी कविता म्हटली होती। हो, हो, हो। बरोबर? हो, हो। आणि ते आज मला पाठांतर घ्यायचंय। हो, हो सर, हो सर। बरोबर? बरोबर। पोरीचं नाव विचारणं पहिले मायकडे तू काय? ए छोरा, मास्तरचा अनुभव मागच काय सर? ए, ए, गलवाळीस मुंडेरी, काय बोललो ते मग? अरे मराठीत बोला बाबा, मराठीत। काळेबूर थुत्रेरो। काळेबूर मुंडेरी। अरे मराठीत बोल ना रे। मी म्हणून राहिलो त्याले। हा। थांब ग माधुरी, माधुरी थांब। आणि माझं म्हणणं आहे, तुम्हाला एक कविता दिलती मी। हो, हो। बरोबर? एक नंबर कविता दिलती। माधुरी। पहिले नाव लिव, लिव, लिव। लो, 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 बाटी लाव। ए काका, बाटी लाव, दस खालूच कुत्रा। लो, लो। अरे बाबा। नाव लिव, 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 लिव। नाव लिव। अरे, इथं कुत्रा आहे का रे? कुत्रा नाही। कोणाला विचार, गोरमाटी कला पण ऐकून राहिले। लिव म्हणजे काय होते? नाव लिव। म्हणजे आमच्या घरी लिव, लिव। अरे येड्या, कोण्या शाळेत शिकला होता तू, गधा? मी गधा नाही ओ मास्तर। अरे मूर्खा, तुला मराठी येत नाही? मला येते। मग सुद्धा म्हण ना। हा, मी काय म्हणतो? हा, बोल। पोरीले विचार पहिले। हा, माधुरी। काय सर? मी तुला कविता सांगितली होती ना? हो सर। तुम्ही पाठांतर करून आणलेस का? हो सर। हा, मला एक पहिल्यांदी कविता म्हणून दाखव। हो सर। अरे मास्तर, छोरी छोरी मस्त शिकायची, छचारूप दात खाणारीची, पोताड्या। अरे थांब रे बाबा, कविता नाही काय तुला? करंट येत आहे। हा? काय नाही होत। कविता म्हणून दाखवा। काळ्या मातीत मातीत टिपण चालते, टिपण चालते, काळ्या मातीत मातीत टिपण चालते, टिपण चालते, मास्तर वाकून पाहते। काळ्या मातीत मातीत टिपण चालते, टिपण चालते, टिपण चालते। वा, वा, वा। अगदी छान म्हटलीस ग। ओ मास्तर। हा, म्हण। ही बुडबस कविता, मोठ्यार माल कविताचं गोरमाटीच कविता। काय? यास काळ्या मातीत। अरे मराठीत बोल, मराठीत। धोळ्या वावरात पाहतो। अरे मराठीत बोल म्हटलं। मी काय म्हणून राहिलो? अरे मराठीत बोल। अशी कशी कविता आहे? म्हणून दाखव मला मराठीत। ऐकून घे। हा, बोल। समदी आत मतभेद, मच्छर पोत भेद, समदी आत मतभेद, मच्छर पोत भेद, समदी, हे मास्तर आत मतभेद, मच्छर पोत भेद। हॅलो, ही कुठली कविता आहे रे? एक नंबर कविता आहे, मोठ्यार माल। कुठली कविता आहे? तारो ढुंगो मुंगो बळी, तो मन माझा रे, तारो ढुंगो मुंगो बळी, तो मन माझा रे। तारो ढुंगो मुंगो बळी, तो मन माझा रे, समाये माझा रे। आणि ही कुठली कविता आहे? कुठली कविता? हा? गोरमाटी सगळे बसून आहे, कोणाचं जमलं विचारलं तू? मा काकीने विचार। बरं, बरं, थांब, थांब। हा। अरे बाळा, मुस्काननं कविता म्हणून दाखवली, कशी म्हणली रे? एक नंबर। छान म्हणली ना? हा? हा, बरोबर। पोट्याहून काय कळेल? एवढी दादीन विचार, वो दादीन काय एवढं विचारे? अरे आजी, या मनुष्यानं कविता कशी? याच्यानंतर डान्स होणार आहे। हो, याच्यानंतर द्यायचा मुकडा चांद का तुकडा। एक नंबर द्यायचं आता। मुकडा चांद का तुकडा। मी तुला सांगून देते। अच्छा। आज तुमचा पहिला दिवस झालेला आहे। हो, हो, सुट्टी दे, सुट्टी दे। आणि रस्त्याने बरोबर जायचं। हो, सुट्टी दे, सुट्टी। हा, रस्त्याने बरोबर जायचं म्हटलं। हो, हो। हा। लगा रे बे गाना। सुपर। मार सूरज भाऊ 21 रुपया दिनो। उदकारो हीरो। Super dance वेवाचा, बेवफा छोरी है। नंतर कार्यक्रम चालू। अरे, हे मूर्खा। शांत मनेती बेसो। ए मूर्खा। हा। तू रस्त्याने बरा गेलास का? हो, हो। गेलास का? ठीक आहे, बरं। जाय तुझी। Hello, hello. हाबाले डॅन्स आहे बरं। मार सोहम भाऊ 51 रुपया दिनोच। हमार मंडळ आभार छ। चालू कार्यक्रम सुरुवात। सोहम भाऊ कायची? Multi services and Xerox, 51 रुपया। प्रोप्रायटर श्यामभाऊ राठोड, ओसामुती 51 रुपया मळेच। हमार मंडळ आभार छ। बंजारा छोरा। काहीतरी। हॅलो। हुकुम, हुकुम। बंजारा छोरा हुकुम। हॅलो। नाद, नाद। नाद करती काय? नाद करतो तो। हा, नाद करती काय? नाद करती काय? ए, ए, बच्चू, सातबारा पेपर। हा, काकी याडी सूचना छ, ये रांग बाई मनक्यारच कार्यक्रम छ, शांत मनेती बेसो। Hello, hello. Ladki बहिणेर कार्यक्रम छ, अब शांत मनेती बेसो। बोडी बया राज। डोकरी खोटाम बात पण ओळखीच कोणी। हॅलो। काय करावं आज? मुख्यमंत्री कार्ययोजना। 1500 रुपया महिनान खातेम वेगे जमा। 1500 रुपया महिनान खातेम वेगे जमा। मुख्यमंत्री कार्ययोजना। Dance. Hello, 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 hello. ये लाती जाओ जाओ दिल्ली मुंबई आग्रा सुपर डॅन्स लिया। शांत मनेती बेसो। हॅलो। कार्यक्रम भक्कम बाकी। कार्यक्रम भक्कम बाकी छ। जेन जायचो आराम। जेन जायचो वो आरामशीर जाओ। जेन बेसेचो। युट्यूब चालू छ, कार्यक्रम हम तो आज पुरोच करिया। हा, लाईव्ह कार्यक्रम छ। लोक रो मत रो। लाईव्ह कार्यक्रम छ। आधी लोक।